जनेऊ। जनेऊ। लाल कपड़ा। चुन्नी। हाँ, चुन्नी। हाँ। वीडियो शुरू करे से पहिली आप सब झन ला निवेदन हे कि हमर यूट्यूब चैनल विनय राठिया ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर बजा देहू, ताकि आप मन ला हमर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया व्लॉग में। तो आज हमन चलत हन तीजा के शॉपिंग करे, मतलब तीजा में जो भी श्रृंगार सामान माँ पार्वती ला चढ़ाथे, वो सब लेहे बर और थोड़ा सा दुकान के सामान लेहे बर। चलो दिखा देते हैं। ये सब पूजा ला ना, वो यहाँ ससुराल में नहीं करना, मायका में करना चाहिए। मायका में करना चाहिए। मैं तो कब से बोले चलो ना, मोला मायका छोड़ दो, कब के बोलत हूँ मोला मायका छोड़ दो, लेकिन साहब जी छोड़ही तब जहाँ तक मैं सुने हूँ ना, तीजा में ओकर भाई मन ले आथे और लेके जाथे और जतक सामान वामान खरीद के ना ओला पूजा करवाथे ओकर। सही? हाँ तो। ओ हो हो। मायके में खर्चा करथे, मायके के मन बढ़िया से। यहाँ एमन ला तो आप मोला मायके नहीं लेके गए हो ना, तेकर मैं काबर ले जाऊँ? अपन भाई ला बुलाना चाहिए ना ले बर। अपन भाई ला बुला ले बर। हाँ, मोला जान भी नहीं दे तू मायके और बड़ा अपन भाई ला सच में कमेंट करके बताओ कि भाई मन ले आथे कि भेजा जाथे, मतलब पहुँचाया जाथे। हाँ, कौन कौन तीजा के उपवास रखथो बताइयो। शादीशुदा महिला मन भी और लड़की मन भी बहुत कोई रथे ना, ताकि अच्छा पति मिले। हाँ, अच्छा पति मिले। और शादी के बाद तो पति के लंबी आयु बर करथे, बाकी शादी से पहले अच्छा वर मिले करके तीजा के फास्ट रखथे। हाँ। तो 18 तारीख के है हमर हरितालिका तीज। और उस दिन गणेश चतुर्थी भी है, मतलब ना हर साल गणेश चतुर्थी के एक दिन पहले तीजा पड़त रहिस, पर इस टाइम तो गणेश चतुर्थी के दिन ही तीजा पड़त है। मतलब कैसे तीजा और चतुर्थी एक ही दिन दोनों? चलो अच्छी बात है, दो दो, मतलब दो दो खुशी है ना एक साथ। चलो गणेश जी के भी स्थापना हो जाही ओ दिन, और हमर तीजा के भी पूजा हो जाही। ये देखो हमर साइड के खदान रोड से कितना पास में आ चुकिस हे। लगथे एक दो साल में हमला भगना पड़ही ना जी। ये साल के आखिरी में भाग जाना। ये साल के आखिरी में नहीं तो अगले साल तो भागना च पड़ही, काबर कि अभी ब्लास्टिंग वगैरह होथे ना यहाँ, तो पूरा घर मन एकदम हिल जाथे, बर्तन वर्तन, किचन के बर्तन वर्तन भी पूरा हिल जाथे। ये हमर गांव के लास्ट वाला बस्ती, एकर बाद आही रायकेरा। ये एनटीपीसी के खदान, कोयला खदान, ब्लैक डायमंड। यहाँ पे के चौक, जो कि खतरा है यहाँ पे ना जी, एक्सीडेंट हो सकथे, तेकर वजह से ये सब लगाए गिस लगथे, एक्सीडेंट हो सकत है तेकर वजह से। अच्छा, ये ऑफिस है? नहीं, ऑफिस तो उस साइड है ना, अंदर में। ये का चीज़ है? ये काम करने वाला मन रथे करा। अच्छा, यहाँ एनटीपीसी में जो काम करथे ना, वो सब मन रथे, मतलब एक कॉलोनी टाइप है समझ लो, अंदर में। पूरा टीना लोहा के घर है। पूरा टीना लोहा के। अभी तो चलो ठीक है बरसात में, बाकी गर्मी में ना बहुत ज़्यादा गर्मी लगत होही ना। तो वहाँ पे एक ठो रेल मार्ग है, मतलब पटरी बिछिस हे, जेमा रेल आथे रोज दिन कोयला लेहे बर। और ये रोड बनत हे नावा नावा। आज मौसम बड़ा टावर लगा। ये टावर है, हो सकत हे। ये का का पेड़ पौधा लेके जात हे। अरे जो डिब्बा डिब्बा है वो हर का है? तो चलो आगे दिखाबो हमन, आगे दिखाबो हमन। ये देखो मस्त दिखत हे। ये का बोलथे एला? घरघोड़ा पहुंचते ही जिस दुकान के पास खड़े हैं ना, उसके सामने वाला ट्रांसफार्मर में आग लग गया है। पता नहीं कैसे लगा है, लेकिन ना यहाँ पे देखो आग लग गया है। और जनेऊ। जनेऊ। लाल कपड़ा। चुन्नी। स्वाद, अरे अलका, ये ना? खाली ये बात है। और फोटो मिलेगा? क्या फोटो? शिव पार्वती और नहीं, शिव पार्वती। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।